Newa Idol. Sponsored by Pay. सबै सधैँ सपोर्टेड बाई नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार, डिस होम फाइबर नेट, एक सही कनेक्सन। दक्लेचवे शिक्षा याबले त्रैवि दिशिक्षा। DHI होम अप्लायन्सेस छुट्टै छ है। डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पे, वालेट अब मोबाइलमा। संगीत ख्या नेवा तजिलजी बेगु छगु त धंगु दबु Newa Idol. हलिमे थोकेनु नेवा आइडल नेवा मसिका बेनु Newa Idol. सकल नेपामिया Newa Idol. Newa Idol. Newa Idol. Newa Idol. Newa Newa Idol. जोजलपा नेपाया संगीत ख्यो नेवा तजिलजी बेगु छगु तडंगु दबुख नेवा आइडल हलिमे नापाङ खुशी जुगु नेवा आइडल ज्याया मु आजु थैगु हे नेपाल भाषा या त नुगु पुस्तक कथ्यंका जुगु भाषा तजिलजी ओ मसिका मुआइकु ख फाल्कोन इभेन्ट या न्योबया नेवा आइडल या टप झिन्यामा लाइभ पर्फर्मेन्स राउने सकलसित लस्कु सयाना चना जी ज्याजो न्याकामी सुरेश साई पाखे थौया मु जज हनेबम प्रवेशमान साकी जुएत यको लस्कु सयाना चना वेकट थौया विशेष पहा वेकख लोक वाम म्युजिशियन लोक वाम कम्पोजर भाजु बुद्ध साइमिया त यो कय लस्कु सेना छुना वेकेर थन ठगु थासे दितैना पेना छुना हाक्न झिम मेम लोक वाम म्युजिशियन कम्पोजर अले छंगु पैसा धाल तका धागु मेचो सुपर हिट जुया संगीत बिया दिम भाजु नील साकी जुया तन तो डबली लक्सुस केना छना वेकत थगु थासे दिदैना बेना छना आधासा जी सकल जज पिंके ठौया ज्याजो याके त उजम फना छना दक्के नापा ठौया ज्याजोले ठगु प्रस्तुति केने त जी बनाचना मेजु एलिना मानन्धर थौजिउ ने युबोल छुना जिता धावे
मख सती मख गुलीच्या कपाला गुजी राती मख सती मख गुलीच्या कपाला गुजी सुनाजित धावे सुनाजित धावे सुनाजित धावे सुनाजित धावे सोया खाखला थानप मछला चुना ढाका खाखला थानप मछला चुना गुली क्याथ गुली भासु छातुली वाला गुजी गुली क्याथ गुली भासु छातुली वाला गुजी सुना जित धावे सुना जित धावे सुना जित धावे सुना जित धावे सकसिया जी की मिखा ध्यात्या वसन ध्यात्या चोसा सकसिया जी की मिखा सुया मध्ये चुधे मध्ये मिखा टुंक सोई गुयमा सुया मध्ये चुधे मध्ये मिखा टुंक सोई गुयमा सुना जित धावे सुना जित धावे सुना जित धावे सुना जित धावे सुई गु कर्मी चुब दई सीली से ब्याजुई गुयमा सुई गु कर्मी चुब दई सीली से ब्याजुई गुयमा सुना जित धावे सुना जित धावे सुना जित धावे सुना जित धावे सुबह यो के सुभा मेजुएलिना म्यानेन्दरज्यू सिक्कै झ्यापीसँग मिहाल्दिला आछि कमेन्ट पाख्यौँ भने हनेवा म प्रवेश मान सर एलिना मानन्दर थो उमेरे मतलब थो जुन एक्सप्रेसन बिहा जुन हाल्यो नि त्यो चान्चुन मेमोको ल कुखिने थाहा छुएमहरू मेयो भाव अनुसार मेयो फिल अनुसार जुन मेहालीले चाहिँ मेहाली मे पिङ्क देमा चाहिँ एक्सप्रेसन गर्ने तो मे चाहिँ गयो टाइप अफ द मे अठे एक्सप्रेसन दो मगला सिक्कै माला गाल ठयो उमेर ठुली म्याली रिजिला मे 10 वर्ष लिबा छ गन्थिने रियो चाहिँ नि आठ हेडी लुमङ्ते नि सुबा थ्याङ्क यू सो मच कङ्ग्रेचुलेसन हरे बाबा बुद्ध सामी सर नमस्ते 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 जी बुद्ध सामी दक्ष पहिला नेवा आइडल त धन्यवाद भी द ठाउँ सटु प्रवेश पासेत न धन्यवाद तु तो बहिनी बाला एकदम जिदा चाहिँ दामी एकदम बाला वेको सुभा वेको हाना कमेन्ट लागि हने बाबा नील साके सर जो चलो पा सकसिता नमस्ते दक्लिन पा तु नेवा आइडल गु ज्याजो यान्देल गोसा खला त जिन दक्षिण पा सुबा देसन जना गुगु ज्याजो ल नेवा भाषा नेपाल भाषा सङ्गीत खेले जनी नुपी अनगिन्ती प्रतिभावान कलाकार भी थौ जन्मेजु गुदु थति नाप न्यनि चुना नापला खलायगु मौका होया जङ गुदु ओके निम्ति जी गोसा खला त यगु दगन हबा सुबा देसन जना सुना जिता धावे गु थो मेगो दु मिन्यन मुले एलिना बहिनी त पक्का सुना धावया चोन है वो फिलिङ होया जों दु खले उलिए हिसिदु उलिए सले चञ्चल जपना दु तो मे यु फिल त गुपडी सहमाउ दु एकदमै दुनुगलन छि
प्याया चुन्दो एकदमै ह्यापिया चुन्दो एक सुभाय थो उमेर ठुली मिहाला दिला अझ प्रयोजना धाइ 10 वर्ष लिपा छि पकना थौ नेवा आइडल मजुसाना चुनोचुङ आइडल जनि पकाजुई छिकबे सोमेस्ता जजमेन्ट लागि यके सुभाय देशना छना सकल सोकमी भाजमेजपी जिमेगो भोटिङ लाइन न सुरु जुगे जुला मेजो एलिना मानन्दरहरु लागि भोटिङ अपिल या एलिना मानन्दर जो वेको यो भोटिङ लागि प्रभु पे एप्स डाउनलोड याना दिस अले भोटिङ इभेन्ट देवना एलिना मानन्दर जुया त क्लिक याना वेक त हपाटी बबित भोटिङ याना दिस सुबे आधासा हाना झिस मेम कन्टेस्टेन्ट पाजु पुष्पराज जुया त थन मे हाले निधि बोनाचना भाजु पुष्पराज जिमियो मथौ जिथावै एवा छवै बिउ झम आनन्द जुइका स्वाथे थन झर गाड्यो रमझम थन झर गाड्यो रमझम जिमियो मथौ जिथावै एवा छवै बिउ झम एवा छवै बिउ झम सुबासली से भम्बा नस्वा बसन्ते जिमियो ना पथौजी जिमियो ना पथौजी जिमियो ना पथौजी बरसा नस्वाब्यो गम बरसा नस्वाब्यो गम जिमियो मथौ जिथावै एवा छवै बिउ झम एवा छवै बिउ झम वो बीज के मचाका लक से पिजे बिउ रम जितुबी कुछ कवई के जितुबी कुछ कवई के जितुबी कुछ कवई के प्याखावो होई बिउ छम प्याखावो होई बिउ छम
जिमियो मथौँ जिठावै एवा छवै बिउ झम झम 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 सुबादु यो सुबादु आज पुष्पराजु कमेन्ट छ भने बुद्ध सर बाला एकदम बाला जिता चाहिँ मन ठेलगा थो मे थो म्युजिक न बजा आनन्द हो निलले मन आनन्द होला थ्याङ्क यू भाइ बाला एकदम बाला थ्याङ्क यू निल सर पाखाना छ भने पुष्पराज जी नेपाली भाषा सङ्गीत खेले पक्का छ म नुगु क्वाला पकाए मको छिगु स न्याना जला जुमी अथे यनका थुली आनन्द होला थुली मिता स छेस मिहाल दिला छौ छौ सुर या त थुली मधुर नस थुली पकर जुना छेस हाल दिला एकदमै भाला जो सुरादु जुगु लागेला छि थौए नेवा आइडल जुइङ लगा एक एक भिन्दुना एक भिन्दुना देसाना हाक्न छको प्रवेश मान सर द डक्ले ठाउँ खुसी सुत्ताल धासा नि नक्नी छिरा चाहिँ पवित्र दाइराल्ने होला जिउ लाग्यो थियो एकदम वरदानै खका सारा छ जिम्की चाहिँ पवित्र मान सके होला उसके नि हो मतलब चाहिँ जिसके नि हो जिम्की जहाँ में आओ अन यहाँ नि जिम्बा जिम्की चाहिँ आज चाहिँ थने होइछ उन्डु होला अनि बुद्ध सामी स्टुडियोले जिम्बा 20 वटा में रेकर्ड यार होइछ उन्डु मगला जिबिनीमा नाप ट्विन सेट आयो कि नि सन्त जी सो छु थ्याङ्क यू दादा जिसके पहिला चाहिँ हाम्रो जिम्के चाहिँ पवित्र होला कि चाहिँ नाकाइदिल सक तजिको लाप्थान दिस सक्छ आज नक्ने मेन अनुसार सर्टकटै जे छुखला रहेछ बाई जुन प्रोजेक्ट जे जुन नेपालीमा होला नेवा मेनहरू सबै जी छन् राखेका जो स्टूडियो मेलो टाइम स्टूडियो में छी साप जे पुगला थियो मतलब चाहिँ घुले घुले चाहिँ छ मेयो चाहिँ मतलब चाहिँ चोइस नै थियो मतलब चाहिँ आटको छ गुल्ल मिहाल जी नेना नि ठौँ चोइस चाहिँ भेरी भेरी एकदम सुबाद देसाप्रे में कंग्रेचुलेसन सुबाद प्रवेश मान सरी त यो कोही कोही सुबे अले जी भाजु पुष्पराजु या त आयो पला ह्याक्यो निम्ति यो कोही कोही भिन्तुना देशना छु न सुबाद वेको पिने हुन शुभकामना ल्यामा सुबाद टप 50 ने थ्याङ्क जी थिएन गेले राजु आज नजनी जिगुपति मी अजन प्रस्तुति सिकपिन्दा निरिमा आस्तवर्चा जिता भोट नादिस भोट नाबिजौँ सुबादु आज हम मेमा कन्टेस्टेन्ट दु वेको नाख भाजु विशाल मानन्धर जी चाहिँ ठाउँ याङ्गु निवाया किचाले दयु मे आलिगतेनको याङ्गु निभाया किचाले होगुथो जिगुमतिनाया स्वा याङ्गु निभाया किचाले होगुथो जिगुमतिनाया स्वा हत्था साथवे ढक्का सोया कथा कैगु भेजुला हत्था साथवे ढक्का सोया
फुटिथे छङ्गुमिखा स्वायाले छसुलङ्गु सिटिया फुटिथे छङ्गुमिखा निपाल हाते फेतेना फसा पुइके घुमे झुला निपाल हाते फेतेना फसा पुइके घुमे झुला याङ्गुनी भाया किचाले हो गुथो जिगु मतिनाया स्वा याङ्गुनी भाया किचाले हो गुथो जिगु मतिनाया स्वा नुमा भम्चाथे मछाले गुली जगए पो छङ्गु बैसा नुमा भम्चाथे मछाले गुली जगए पो छङ्गु बैसा मछाले म ध्यातेना छटा चाइगु भेजुला मछाले म ध्यातेना छटा चाइगु भेजुला याङ्गुनी भाया किचाले हो गुथो जिगु मतिनाया स्वा याङ्गुनी भाया किचाले हो गुथो जिगु मतिनाया स्वा हत्था सथ्वे धक्का सोया कथा कैगु भेजुला हत्था सथ्वे धक्का सोया कथा कैगु भेजुला याङ्गुनी भाया किचाले हो गुथो जिगु मतिनाया स्वा हो गुथो जिगु मतिनाया स्वा हो गुथो जिगु मतिनाया स्वा सुबह किजा भाजु या त यो के सुबह आज विशाल मानन्धर यो बालक में हालिदिएर आजसँग कमेन्ट छ कन्या नि हरिबाबा प्रवेश मान सर त मार्क्स त चोइजनो होला कमेन्ट चाहिँ नि होला मेहाउ एकदमै बाला होला गुले गुले त मेहाल बेले नि छि माइक डिस्टेन्स एकदम होस् या माग्छु माइक एकदम मुटी ठंग यंका नि जस्तै जी नवन्छन् नि जस्तै जी छन् त विशाल हाइब्रा हो विशाल ढालेकै जुला त्यही मतलब माइक डिस्टेन्स चाहिँ पछि विक खण्डो मेरो एकदमै बाला थोसीको बाला मेन ख होला यो कुन दिन मे ख अल द बेस्ट थ्याङ्क यू सो मच सुबह बुद्ध सर पाखेन छ नि दला एकदम मजा होला जिला जमेजच नभा थो नव भाइना हो मेघा थो मखला पवित्र नव भाइना हो मेघा थो म्युजिशियन दामी एकदम दजै जो स्टुडियो रेकर्डिङ जो थिए मजा निन्तु आनन्द होला थ्याङ्क यू विनोद बहुत छुना विशाल भाइ विशाल मानन्द थ्याङ्क यू बाला बाबु एकदम राम्रो बाला सरी हन कमेन्टको लागि नील सर पाखेन छ नि सॉफ्ट मिक एकदम है सॉफ्ट है तरीका हालिदिल विशाल भाइर छौछुरा आज मे हालिबले छौछनी शब्दन परि चाहिँ किलर जिमा मगला मे हालिबले चाहिँ शब्दन परि चाहिँ किलर याद छ अझ न बालै खण्ड
अल द बेस्ट सुबह अझ ठोसेना योको पला छिको ह्यानमा योको चित भिन्डुनान्डु भोटिङ लागि छिको मसिका बिहार छ जोजोलपा जिउना विशाल मानन्दर ख जित भोट बित प्रभु पे एप डाउनलोड याना अन भोटिङ इभेन्ट याना विशाल मानन्दर त भोट याना दिस सुबह योको सुबेदु किजा विशाल मानन्दर जुया त नेवा आइडल हरिको बारेमा त म के भन्नु र खै ऊ मेरो जीवनको सारथी नै हो उसको र मेरो सम्बन्ध रगतको भन्दा पनि बलियो छ हाम्रो जस्तो मित्रता त खै बिरलै पाइएला त्यसरी नै तपाईँलाई सधैँ साथ दिने सेलकमको सेल्पे आएको छ नि मोबाइलबाटै पैसा तिर्ने र पाउने सजिलो माध्यम अब मोबाइलबाटै बसी बसी बिना झन्झट सबै सधैँ गर्न सकिन्छ म पनि आजै नेपाल टेलिकमको एन्टी फाइबर सेवा लिन्छु नेपाल टेलिकम राष्ट्रको सञ्चार Strong connection build strong relation. Uninterrupted connection. Uninterrupted learning. Non-stop communication. Non-stop uploading. Non-stop downloading. Faster streaming. Faster gaming. Do whatever you think because this is Dish Home's FiberNet. कति भयो हाम्रो फोटो किन खिचाइ यसको फोटो खिचाइ होइन कि आमा प्रभु पेको एपबाट मैले पैसा तिर्न लाग्यो हेर्नुस् कस्तो सजिलो छ प्रभु पेको एप खोल्ने क्युआर कोड स्क्यान गर्ने चाहिएको रकम भर्ने अनि पैसा तिर्ने कस्तो सजिलो रहेछ है फोटो खिचा जस्तो हो नि अब एउटा फोटो साच्चै खिचौँ है त प्रभु पे अब वालेट मोबाइलमा नेवा आइडल मेमो कन्टेस्टेन्ट ख मेजु अगिना तन्डुकार वेटर थन मेहाले लागि बोना चुना अगिना तन्डुकार जोजोलपा थन दिपी जजेस नाप्न बहन दाइ दिपी सकल सोकुम बिन्दन जी अगिना तन्डुकार पाके थौ जी हाल्टेन गुमेख हथा जाय मते योमै थुगुमे त सव्यादि मख सुशीला कंसा कार्जु
छाई मते यो मै मली पुया कावै तिनी मली पुया कावै तिनी कोठा चोना खे मते यो मै दूधं के है तिनी दूधं के है तिनी सुवा मेजो अगिना तन्दुकार त यो कोही कोही सुभे ठो मेला जिता यो कोही यही पुस न छिटो चाहिँ नर्भस जुला कि यही पुस छु मे छिटो जिता नहीं पुसो यही पुस काछि जज पिन त चाहिँ यही पुस सोला मसोला सकन्जनी बुद्ध सर जिताला मजा होला जी अगिना नाप यो कुछ याद हुन जी नाप जो स्टुडियो न अगिना गोप में यो को मियाल जी भी जिता स्टुडियो या वो मियाल दुगला अगिना जिताला आनंद मजा मे दिउ म्युजिक दिउ चाहिँ जो बिचारा आनन्द भयो मला अगिना जो बिचारा छ फर्स्ट जी माथे जो सुवा थ्यांक यू बाला एकदम सुभे बालाको कमेन्ट होला थ्यांक यू धन्यवाद निल सर अगिना जो ठाउँ अग्नि थे प्रकट जो ढुके वाओ ठुली ठाकुरको मे गना गना सिंगार रस दु गना गना करुण रस दु तर ठुली याउँ को मे हालदिला मते सरस्वती बासे दुखे जा के बालाको खना एकदम छौ छौ मुर्की तना बा एकदम क्लियर जगह कया दिदु एकदम बराइदु भिन्दना प्रवेशमान सर थोमे चाहिँ स्पेसल्ली चाहिँ अघि नाइदै हाकमार्गा ठोमे जी ल्याउ खबर भेरी बेस्ट ठोमे चाहिँ सारा जिम बान बिसन्तरे मचदान हाउ छौ नेवा जी अब दबो प्याखन्दाई अघि जिम्बा बिसन्तरे राजकुमार चाहिँ भित्र हो अनि अघि चाहिँ म्याज्या चाहिँ भित्रदिमा चाहिँ सुशीला कन्साकार जुन थुमी हालै दिला आठौँले सुशीला दलिगा मे छौ जे ढामा ख मे सिके बाला गएको चाहिँ एकदम सले चाहिँ डुबेजिया दुनिया आत्मा निसे छ फिल लेना हालिमपट्टि आठौँले यङ जेनरेसनले आल्बर्ट्रस दक्षिण सियो होला आल्बर्ट्रसले जुन सिङ्गर दु शिशिर दली सुशीला कंसा कार्य क्या झुका लाप्थान देसन छ आल्बर्ट्रस सिङ्गर भएको क्या खका एजा जुथो बुद्ध सामी कि जाँदा हेर्नु होला सन्टा स्टुडियो रेकर्ड चाहिँ हो जिल्ला डुएट नभन्ला भजन छ होला न छि यो कोही कोही भिन्ड सिके बाला र यो कोहीको सुभा बेस्ट अफ लक थ्याङ्क यू भोटिङको निम्ति मेजो अघि नाइ त भोटिङको निम्ति भोटिङ याको निम्ति अपिल yana chuna vote for in your tugu me sandra with chuku no nowhere जब द टप 15 यो लागि थो मे बिया दिल थो मे जिनियाना तर थुके चाहिँ म्युजिकै मरु गाला अले जी जब भूपेन दाई नाप्ला त फेक दाया दाई आसोले लाइभ सो थुके चाहिँ म्युजिकै मरु यहाँ दायाका वेकन दाई दिल छा त न क्या माउ न्यू अरेन्ज याका जिदे दुनी थ्याङ्क यू सो मच भूपेन दाई ओके हाकना छक जोजलपा जिवागिना तन्डुकार टप 15 ला लाट चेक पिन त जी टप 10 ए न टप 10 ए जुगु स ड्वावन त लाइक दुसा प्लिज भोट एना दिस वेटा जिगु जज पिस छिटो आशीर्वाद बिथे नेवा आइडियल यु होता छिटै चुल्हामा थ्याङ्क यू सो मच थन लाइभ स्ट्रिम बिया थन ठो नेवा आइडल त झन्झ ढ्याकेर लाइभ स्ट्रिम बिया दियोमा हनेबोमा भूपेन बज्राचार्य दाजु अले वेक पिनी सकल टिम या त आग्न छको योक योक सुभाइ देसना आछिगु मेगु कन्टेस्टेन्ट ख बाजु सुशील शाही सकल बाजु मेजु नापा चाहिँ न्यनी दिबी जज
अले तन जिगु लेफ्ट ह्यान्ड साइड बैंड मेम्बर त दी वेको बिन त जिगु पाखि यो सुबा जिथौँ तन न्यबैतेन गुमिए जिनेवा खेले एकदम वरिष्ठमा पुलामा छम गायक प्रोग्राम श्रेष्ठ जुया मे चाहिँ तन छिकबिनको न्यानी न्यबैतेना माया रे रत्न जिना छंके माया हो माया रे रत्ना जिना छंके माया हो माया रे रत्ना जिना छंके माया छालाननी बजे लुला छपा कला जिता बिला छालाननी बजे लुला छपा कला जिता बिला माया ब्युगु स्वका बजिना हो माया ब्युगु स्वका बजिना मा कुशे चोन रे रत्ना जिना छंके माया हो माया रे रत्ना जिना छंके माया हो माया रे रत्ना जिना छंके माया मेघयागु सपना सा छव जीव झुला धका मेघयागु सपना सा छव जीव झुला धका जुरु जारु दना जिना हो जुरु जारु दना जिना जवा खवा सोया रे रत्ना जिना छंके माया ओ माया रे रत्ना जिना छंके माया मधु हीरा मधु जाना मधु कृष्ण मधु रामा मधु हीरा मधु जाना मधु कृष्ण मधु रामा सोया सोया थे मन हो सोया सोया थे मन जिगुजूला रे रत्ना जिना छंके माया हो माया रे रत्ना जिना छंके माया हो माया रे रत्ना जिना छंके माया हो सुबह यो सुबह भाजु सुशील साईज्यू
छिटो नै गएको छु एकदमै मनै आनन्दसँग मिहाल्दिल इक्कै झेपुस आजसँग जजमेन्ट यो लागिन्छ क हने बबिन जजमेन्ट के न्यू भने अवश्य प्रवेशमान सर सुशील हजुर म्हणून सुशील मेले पर्सनालिटी न सुशील होला मेरो दक्कु हाउ चाहिँ एकदमै ठिक छु नि प्रोनाउन्सिएसन चाहिँ सिर्न छु माया ख माया भएको छु माया रे रत्न माया यहाँ यो चाहिँ वैचन छु चन्द्रबिन्दु वैचन हो छौ मिस्टेक हो ल मलाई डोङ छौ चाहिँ छपुवा भएको छु छपुवा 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 बुझ्न रहेछ होला खगो चाहिँ भन्छ सुँदो लिपलिपजी कुता या था चीज है छाना जाने थे आज मु जजुले जजु हिसाबमा चाहिँ टाइममा छु घुले घुले मतलब चाहिँ मेल चाहिँ वो शब्द मिलाए मजल के कि अर्थ में जुई छु आ थोनो से माया माया मगे माया रे रत्ना जिन छंके माया माया रे अरे छप्वा रे लो बोलो दबाई वो रंग ने छप्वा छवा बजी छला ननी बजी लो छवा कया जी थपिल पेटोको बाला बेस्ट अफ थ्यांक यू सो मच ये गएको छु बे बुद्ध सर पाखै सक्नु नि प्रोफेसनल दाउ खखे जे चाहिँ शब्दको ध्यानै म बिया मखला मुखु खलामु जिल्ला आनन्द म्युजिक आनन्द हुन्छ त छबा सो माया कसम जी छु याद मर गर्छ आनन्द मेनेन्स नदु थो मेखे पच्चा छौ खडा मासु ल थो मे हमपति बिगुराम दाई जी जा बिगुराम दाई दाई दाका मखला फतिमान दाई फगन त कोजिबु बाया पासपिको जिम बाया पासपि पशुपति चोमु जा वेको चाहिँ जिउ छे हामीले वक बनी बनी अहिले थोमे चाहिँ जिता छे नभा नप रेकर्ड जिंगल तर जिता छे जिम्बा बिना प वेको पि बनी सर्ट सर्ट एक टाइम जी गिटार थान जिउ थोमे चाहिँ लुमा छु आतक ओके थों सुशील हामीले आनन्द फुलाउ खलुमना होला थ्यांक यू सुशील धन्यवाद सुबाला एकदम बाला जितल त बाला गर्ने ये गएको छु बे चित बुद्ध सामी थाथे मगला घुले घुले चाहिँ बेन्जन बे चाहिँ अजिर चाहिँ रेस्पोन्सिबिलिटी छुबिउ द थन चाहिँ दुगा थन मार्क बिले खंगो न दुगा नि हला खंगो चाहिँ मिस्टेक जुलके जी खंगो चाहिँ हटन माइनस जुले काटे जी प्रवेश वेले बचा जिल्ला बिचाया मजल बिचाया माछु जितो हान अठे धेरै मको ठन चाहिँ जितो जिमा बिउ खंगो सुर ताल पह पेंगुली जी मार्क बि खगा कले चाहिँ एक्सिलेन्ट जिमा लगा मलाई ओके जी वाटे मिस्टेक चाहिँ अठे धेरै मक कि थन जियो रेस्पोन्सिबिलिटी जु जिम्मा बिउले हजुर रेस्पोन्सिबिलिटी पुरा यावरि छौ तरम के छौ चाहिँ सजेसन क लिपा छ मे हालवे अब लिपा छि मे हालवे चाहिँ मगला त लिपै त यो ज्ञान जुल एकदमै मे हालवे चाहिँ शब्द त एकदम ध्यान दिएमा छ सुबा बालाको ख फिका क्याडा त मलाई हाक्न सक कमेन्टको लागि हनेबमा निल सर थोमी हनेबमा वरिष्ठ पेरुआम ससा हाल्दिएको मिख हामीले वेगो यो सलन जना चोंगुमी थौ सुसिला नुगे प कथा चाहिँ थए पन मिहाल्दिला इतला एकदमै न्यायफुल मेना छौ नि जवानी ल्याउ हे तल मला अले मे खगो पछि चाहिँ झि नेवा भाषा नेपाल भाषा चाहिँ खगो यो एकदमै महत्त्व दुको नि उच्चारण मिस्टेक जुल्ला कि चाहिँ अर्थ अनर्थ जो यो के दु मला एजा चाहिँ खगो प्रति न भजी ध्यान व्यापिता चाहिँ जे चाहिँ अनर्या यो सर जी सुशील जी लागि भोटिङ लाइन न खुले जुदो कथे apa मेपी कन्टेस्टेन्ट लागि न सकले लागि भोटिङ राउन्ड ज्या छुँदा वेके न भोटिङ राउन्ड दु छको भोटिङ छ कपि ल्यान दिस फोटो पनि यहाँ चाहिँ जी तक्सिबले यहाँ नि छटवा छ ल्यामा छु ल थौ जुन प्रवेश सर जी नील सर बुद्धसामी सर चाहिँ जुन जिगुप्ती मका मचाउ चीजे कु खिना दिलो उकै लागि यको सुबा सारा से जी मोठया जाउ चीजे त झठैका क्या त उकै नीति यको सुबा अले नाप ब्यान्ड मेम्बर पनि
योको न्यायपिसङको चाहिँ नि बाजा थाना जिल्ला चिकबिन्दा न योको सुबा अहिले नापमा चाहिँ जिगुप्ती मे न्याना चुना दिपी सकल झि सोकुमी भाजु मेजुपी दि न्याने वेको पिन्दा न योको सुबा धासिए चाहिँ जित अझ मेगु बुए चाहिँ सुवेगु चिकबिनेको इच्छा दनिगु खस चाहिँ जित भोट बिहा दिन्छ जिगु भोटिङ कोड नम्बर 6 थो चाहिँ नि झिसँग प्रभु पे एप डाउनलोड याना यामागु दु जिगु जित मेगु बुए चाहिँ न्यानी वनि त चिकबिनु भोट योको आवश्यक दुगु जुगुले जि चिकबिन त भोट बिहा दि त इना बिहासे जिथन ब्या सुबा पक्का न सुशील जुडा न झिसँग मेगु पे सोय दै योको सुबा दुछि त सिधन योको सुबा थम्या ज्याजोले झित म्युजिक बिहा लाइभ म्युजिक बिहा सहयोग हेन दिम ब्यान्ड लिडर हनेबम भाजु भूपेन बज्राचार्य अले वेकले सकल पास भिन्दना हाक्न सक योको सुबा योको भिन्दना देसना छना अले थमे ज्याजो त जज ढ्याके त थौ मु पहा मु जज जुया झाइदिपी हनेबम बुद्ध सर अले नापनाप नील सर या त योको सुबा देसना योको भिन्दुना देसना चुना थमिया ज्याजो जु माइक अन टु जी छौ चिरौ छौ खन नवा जु जिला थो जम्मा 15 जना दुथे मलाई छिन्जामा ओकी चाहिँ 15 जना खे छिन्जामा आउट छिथे छ बिचा मलाई न्यामा आउट जु खे चाहिँ छम मनु आउट जुम वेक अप चितो दुखेन दिमा तना आउट जिल्लाका जु स्टुडियो छपु चाहिँ वेक अप जि मेरो कटेन बि हेरेन सरेन तजिका लापा थाना सक बुद्ध सर त तजिका लापा थाना दिस वेक एकदमै बालाको एकदमै भिङ्गो खलान दिला अब वो सस्पेन्समा बुधिकामी मेहालमी सुजुई ख लिपछि सोहे दै थौया त धासा थोज्या थने कोचाको जुल छिकपिण्ड थयो ज्याजो गठे ताल ओना थैदिस सकल सोकमी भाजु मेजुपी नेवा आइडलिया थौया ज्याजो छिकपिस फेसबुक टिकटक व युट्युब च्यानल न सोहे दै अले थो सकल सोशल मिडिया या त लाइक शेयर व सब्सक्राइब या त न लुमङ्का दिस अले हान मेगु छौ ख भोटिङ या त न छिकपिस लुमङ्का दिस जी थौया दासा थन बे सुबे जेमा भे लोसा जुहेम ब्युसे भेला तुमका छ भेला तुमका छ जुया तेंगु खजी मसु मन जिगु सेनका छ मन जिगु सेनका छ लोसा जुहेम ब्युसे याचिता वो है ब्यूछा संत जिला है खने वे ढका है लगूछा वे ढका है लगूछा दुल्हन से यो मछा गुली जका हिसी दुरे दुल्हन से यो मछा गुली जका हिसी दुरे खाली गुबोते के पाचंगलुला तीज का संसारे जिमा जुयावला खाली गुबोते के पाचंगलुला तीज का संसारे जिमा जुयावला जिता धालो लिकवैया जिता धालो छहे जगैला लोमन के है मुफुहा वैगु
मच्छाचे चोन वेगु खनिना सत्य जिला मच्छाचे चोन नेवा आइडल स्पोन्सर बाई सेल्पे सबै सधैँ सपोर्टेड बाई नेपाल टेलिकम राष्ट्रको सञ्चार डिस होम फाइबर नेट एक सही कनेक्सन दक्ले चोय शिक्षा याबले त्रैवि शिक्षा DHI होम अप्लायन्सेस छुट्टै छ है डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पे वालेट अब मोबाइलमा नेपाया संगीत ख्यो नेवा त जिलजी बेगु छगु त धंगु दबु नेवा आइडल हलिमे थोकेनु नेवा आइडल नेवा मसिका बेनु नेवा आइडल सकल नेपामिया नेवा आइडल नेवा आइडल नेवा आइडल नेवा आइडल नेवा नेवा आइडल